नेपाल मण्डल समाचारलिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स, आइसिके प्री स्कुल, चाकुपाट, यल। ज्वजलपा, नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि सागर महर्जन। दकलय् न्हापां थौंया मू मू समाचार। मानवाधिकार रक्षाया निंतिं थः प्रतिबद्ध दुगु प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया धापू। अधिकार मालेगु नामय् दलत दथुइ अराजकता व विचलन वयाच्वंगु एकीकृत माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहालया धापू। नेवाःतय्गु पार्टीया रूपय् म्हसीका दुगु नेपाः राष्ट्रिय पार्टीया न्याम्ह नेतातपाखें पार्टी परित्याग व राजीनामा बियागु घोषणा। 2073 सालया सार्वजनिक बिदाया सूची क्रिसमसया बिदा कटौती याःगु विरोधय् राष्ट्रिय क्रिस्चियन महासंघपाखें आन्दोलनया घोषणा। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं मानवाधिकार रक्षाया निंतिं थः प्रतिबद्ध दु धयादीगु दु। राष्ट्रिय मानवाधिकार आयोगया पुचः नाप आइतबाः सिंहदरबारय् नापलानादिसें प्रधानमन्त्री ओलीं मानवाधिकार रक्षाया निंतिं थः बच्छि शताब्दीनिसें ल्वानाच्वनागुलिं थःया कार्यकालय् मानवाधिकार थप मजबुत दयेकेत थः प्रतिबद्ध दु धयादिल। वय्कलं आयोगयात माग ग्वाहालिया निंतिं सकारात्मक दुगु नाप आयोगया सिफारिसयात कार्यान्वयन याकेत सरकार तयार दुगु वय्कःया धापू खः। प्रधानमन्त्री ओलीं भुखाचं पीडितयात आवासया व्यवस्था यायेत व आयोगया भवन निर्माणया निंतिं थः गम्भीर दुगु धासें थ्व सम्बन्धय् पुनर्निर्माण प्राधिकरणया ध्यानाकर्षण याकेगु धयादीगु खः। अथे हे भेटय् पुनर्निर्माणया ज्या, आयोगया कामकारवाही लगायतया विषयलय् नं सहलह जूगु मानवाधिकार आयोगया सदस्य नाप प्रवक्ता मोहन अन्सरीं जानकारी बियादिल। भेटय् आयोगं पुनर्निर्माणय् जूगु ढिलाइया विषयलय् प्रधानमन्त्री ओलीया ध्यानाकर्षण नं याकूगु खः। आयोगले पनि पुनर्निर्माणको कार्यक्रममा जुन ढिलाइहरू भइरहेको छ, त्यो कुरा चाहिँ आज फेरि थप रूपमा छलफल भएको छ र कालोबजारी नियन्त्रण गर्ने चाहिँ सरकारको जुन किसिमको अब ढिलाइहरू छ, त्यसमा चाहिँ आयोगले आज पनि त्यो विषयलाई पनि एउटा सिरियस विषयको रूपमा कुरा गरेको छ। एकीकृत माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड अधिकार मालेगु नामय् दलत दथुइ अराजकता व विचलन वयाच्वंगु दु धयादीगु दु। पशुपति क्षेत्र विकास कोष कर्मचारी संगठनया 49गु अधिवेशनय् अध्यक्ष प्रचण्ड अन्तर्राष्ट्रिय समुदायले मुलुकया आत्मसम्मान यथावत तयेत दक्व पक्ष सचेत जुइमाःगु खँय् बः बियादिल। धार्मिक पर्यटनया क्षेत्रय् यक्व सम्भावना दुगु नेपाःया विशेष यानाः थुगु क्षेत्रया विकासया निंतिं गुरु योजना दयेके माः धकाः नं वय्कलं धयादिल। वय्कलं विश्व सम्पदाय् सूचीकृत पशुपतिनाथ मन्दिर भौगोलिक दृष्टिं जक मजुसे दक्व आस्थाया धरोहर जूगुलिं थुकिया विकासया निंतिं थःम्हं फुगु ग्वाहालि यायेगु प्रतिबद्धता नं प्वंकादिल। पशुपति क्षेत्र विकास कोषया सदस्य सचिव डाक्टर गोविन्द टण्डनं मन्दिरया विकासया निंतिं कोषं निरन्तर ज्या याना वयाच्वंगु धयादिसें न्हूगु गुरु योजना ज्वनाः न्ह्यावनीगु लक्ष्य तयागु जानकारी नं बियादिल। आन्दोलनको नेतृत्व तहमा पनि सबै बुद्धिजीवीहरू, सांस्कृतिक कर्मीहरू सबैतिर पनि एकचोटि प्रत्येक नेपालीले के सोच्नुपर्ने भएको छ भने कतै हामी अराजकतातिर जाँदै त छैनौँ, हामीले काम गर्न सक्यौँ कि सकेनौँ, समीक्षा गर्ने बेला आएको छ। अर्थमन्त्री विष्णु पौडेलं वर्तमान सरकारं संविधान कार्यान्वयन यासें देय्‌यात आर्थिक समृद्धिया लँय् यंकेत सकसित ध्यान केन्द्रित यानागु धयादीगु दु। नवलपरासीया लजरहय् दुगु सामुदायिक प्राकृतिक चिकित्सालय 29गु अधिवेशन, साधारण सभा नाप भवन शिलान्यास ज्याझ्वःयात सम्बोधन यासें अर्थमन्त्री पौडेलं देय्‌या थीथी थासय् औद्योगिक क्षेत्र निर्माणया सम्भावना अध्ययन यानाच्वनागु धयादिल। अर्थमन्त्री पौडेलं भारत व चीन नापया सम्बन्धयात सुमधुर दयेकाः इमित नाप ज्वनाः न्ह्यावनीगु तर देय्‌या हित विपरीत सुनापं नं मखुगु सम्झौता मजुइगु दाबी यानादिल। वय्‌कलं थुगु देय् भुखाय् नाकाबन्दी व बन्द हडतालया मार खपय् यानाः न्ह्यावनाच्वंगु थासय् बन्द अवस्थाय् उद्योग सञ्चालनय् बः बियादीगु खः। नवलपरासीया नवलपुर क्षेत्रयात आर्थिक जोनया रूपय् घोषणा यायेगु थुगु क्षेत्रया राजनीतिक दलत प्रतिबद्ध जुयाः न्ह्यावंसा थःम्हं फुगु ग्वाहालि यायेगु प्रतिबद्धता नं वय्कलं प्वंकादिल। आज शिलान्यास भएको भवनका लागि बजेटको प्रबन्ध गर्ने र यो निर्माणाधीन भवनको लागि थप 5 करोडको बजेटको प्रबन्ध गर्ने जिम्मा लिएर म जान्छु। तपाईँहरू ढुक्क हुनुहोस्। निर्माणाधीन भवन सम्पन्न गर्नका लागि र आज शिलान्यास गरिएको भवन सम्पन्न गर्नका लागि मैले 10 करोड बजेट विनियोजन गर्छु भनेर आउनुपर्ने अवस्था छ। सभापति पराजित जूम्ह कांग्रेस नेता रामचन्द्र पौडेलं संसदीय दलया नेताया निंतिं नं उम्मेदवारी बियादीगु दु। 13 क्वःगु महाधिवेशनय् शेरबहादुर देउवा नाप पराजित जुयादीम्ह पौडेलं चैत 24 गते जुइत्यंगु संसदीय दलया निर्वाचनय् उम्मेदवारी बीगु तयारी यानादीगु खः। स्रोतया अनुसार संसदीय दलया उम्मेदवारी बीगु निंतिं पौडेलं आइतबाः सुथय् थःपक्षीय नेतातय्गु भेला तकं सःतादीगु दु। पौडेलं संसदीय दलय् उम्मेदवारी बीगु तयारी स्वरूप आइतबाः हे न्हिनय् स्वयम्भूइ दुगु छगू पार्टी प्यालेसय् थः निकट सभासदतय्गु भेला सःतादीगु खः। भेलाय् थः संसदीय दलय् दने त्यनागुलिं ग्वाहालि यायेत वय्कलं इनाप यानादीगु बैठकय् सहभागी सांसदं जानकारी बियादिल। कांग्रेसया आः 207 म्ह सांसद दुगु खः। थ्व न्ह्यः वय्कः न्हापांगु संविधान सभा निर्वाचन लिपा जूगु मतदानय् शेरबहादुर देउवायात बुकुसे संसदीय दलया नेता जुयादीगु खः। कांग्रेसया संसदीय दलया नेता चयनया निंतिं 24 गते चुनाव जुइगु जूगु दु। नेकपा एमालेया नेता माधव कुमार नेपालं नेपाल भारत दथुइ खनेदुगु समस्याया उच्च तहलय् समाधान यायेमाः धयादीगु दु। आइतबाः येँ ग्वसाः ग्वःगु जलविद्युत विकास व चुनौती विषयक अन्तर्क्रिया ज्याझ्वलय् नेता नेपालं थथे धयादीगु खः। वय्कलं नेपाःया विकासय् भारतया ग्वाहालि माःगु धयादिसें निगू देय् दथुइ खनेदुगु अविश्वासया वातावरणयात सरकारी तवरं हे समाधान यायेमाःगु उल्लेख यानादीगु खः। जलविद्युतया परियोजनायात विकास यासें मुलुकया विकासया निंतिं सकसिया ध्यान केन्द्रित यायेमाः धयादीगु खः। ज्याझ्वलय् पुलांम्ह ऊर्जा मन्त्री गोकर्ण बिष्ट, कांग्रेस नेता लक्ष्मण घिमिरे लगायतया जलविद्युतया स्थानीय पुँजीयात परिचालन यासें मुलुकयात लोडसेडिङ मुक्त याये फइगु धारणा तकं प्वंकादीगु खः। दुईटैको बीचमा सहमतिमा कहाँ कहाँ समस्याहरू छन्, हामीले त्यसका विज्ञहरूसँग बसेर यो सरकारले छलफल गरेर छिटो अवरोधहरू हाम्रो तर्फ पन्छाउने, टुङ्ग्याउने र भारतको तर्फबाट पनि समस्या खडा गरिएको छ भने त्यो माथिल्लो लेभलमा पुर्याएर त्यसलाई टुङ्गो लगाउने काममा पनि ढिलाइ नगर्ने काम गर्नुपर्छ। मध्यम तहको जलविद्युत परियोजनाहरूमा पनि व्यापक रूपमा प्रोत्साहित गर्ने नीति अवलम्बन गर्नुपर्छ। व्यवस्थापिका संसद अन्तर्गतया कृषि नाप जलस्रोत विकास व वातावरण संरक्षण समितिया बैठकं राष्ट्रिय गौरवया आयोजनात न्ह्यःने यंकेत सरकारं संयोजनकारी भूमिका म्हिते माःगुलिं बः बियादीगु दु। कृषि समितिया सभापति गगन थापाया अध्यक्षताय् सिंहदरबारय् आइतबाः च्वंगु स्वंगू समितिया संयुक्त बैठकं थीथी मन्त्रालय दथुइ समन्वय जुइ मफुगुलिं हुलाकी राजमार्ग, अरुणी तेस्रो लगायतया थीथी परियोजनात अलपत्र लाःगु ठहर यासें सरकारया ध्यानाकर्षण याकूगु खः। विशेष यानाः थुगु आयोजनात न्ह्यःने यंकीबलय् निजी क्षेत्रया जग्गाय् प्रयोग याये मफइगु व सरकारी जग्गाय् प्रयोग याइबलय् वन मन्त्रालयं अवरोध याइगु जूगुलिं सरकारं थज्याःगु अवरोध हटे यायेत पलाः न्ह्याके माःगुलिं सांसदतय्सं बः ब्यूगु खः। पर्यावरण मस्यंक जलवायु परिवर्तनयात नं मध्यनजर तयाः राष्ट्रिय गौरवया आयोजनातय्त बिना अवरोध न्ह्यःने यंके फइगु बैठकं निष्कर्ष पिकाःगु खः। वन क्षेत्रको जग्गा कुनै पनि अवस्थामा अर्को प्रयोजनको लागि उपलब्ध नगराउने गरी कानुनी व्यवस्था गरिनुपर्ने, वन क्षेत्रको जग्गा अन्य प्रयोजनको लागि प्रयोग गर्नुपर्ने अवस्थामा वन ऐनमा क्षतिपूर्ति बापत वन क्षेत्र सट्टा भर्ना गर्ने प्रावधान सहितको दफा राखी सोही बमोजिम मात्र गर्ने भन्ने यो जुन निर्देशन गयो, त्यो निर्देशनको आधारमा यसलाई टेकेर प्रत्येक पटक जग्गाको सट्टा भर्नाको सन्दर्भको विषयलाई मन्त्रिपरिषदमा लाँदै त्यसको आधारमा पारित गरेर अहिलेसम्म आएको अवस्था थियो। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। नेवाःतय्गु पार्टीया रूपय् म्हसीका दुगु नेपाल राष्ट्र पार्टीया न्याम्ह नेतात पाखें पार्टी परित्याग व राजीनामा बियागु घोषणा। 2073 सालया सार्वजनिक बिदाया सूची क्रिसमसया बिदा कटौती याःगु विरोधय् राष्ट्रिय क्रिश्चियन महासंघपाखें आन्दोलनया घोषणा। नेपाल सरकार अर्थ मन्त्रालय आन्तरिक राजस्व विभागको आर्थिक वर्ष 2072-73 को आयकरको दोस्रो किस्ता बापतको रकम बुझाउने सूचना। आयकर ऐन 2058 संशोधन सहितको दफा 95 को उपदफा 4 बमोजिम आर्थिक वर्ष 2072-73 को कारोबारको संशोधित अनुमानित करको विवरण पेश गर्नुपर्ने भए सो सहित र आयकर ऐन 2058 को दफा 94 को उपदफा 1 बमोजिम दाखिला गर्नुपर्ने अनुमानित करको दोस्रो किस्ता बापतको 70 प्रतिशत रकम मध्ये तिर्न बाँकी कर रकम यही 2072 चैत्र मसान्तभित्रै ठूला करदाता कार्यालय वा सम्बन्धित आन्तरिक राजस्व कार्यालय वा करदाता सेवा कार्यालयमा दाखिला गरी शुल्क तथा ब्याजबाट बचौँ। समृद्ध राष्ट्र निर्माण र फराकिलो कराधार, करदाता मैत्री एवं सुदृढ कर प्रणाली पूर्वाधार। डाक्टरं लंके मफुगु ल्वय् लनी, वासलं मथीगु ल्वय् लनी, अथे अस्पतालं मलंपिं बिरामीतय्त लंके फइ। व हे वासः खः प्राकृतिक उपचार। प्राकृतिक उपचार गुकी न्ह्याथेन्याःगु ल्वय् नं लनी धकाः प्रमाणित जूगु दु। आवासीय प्राकृतिक उपचारया निंतिं वैदिक आरोग्य आश्रम, गोदावरी तौंखेल, पुरानो मनोक्रान्ति म्याट्रिक्स। फोन 9851135316, 6227008। आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। नेवाःतय्गु पार्टीया रूपय् म्हसीका बिया वयाच्वंगु नेपाः राष्ट्रिय पार्टीया न्याम्ह नेतातय्सं पार्टी परित्याग व राजीनामा बियागु धकाः घोषणा यानादीगु दु। चिलागा दशमीया तिथि तयाः शनिबाः सार्वजनिक याःगु पार्टी परित्याग नाप राजीनामा पार्टी सञ्चालनय् गम्भीर असहमति व मतभेद दुगुलिं पार्टीया पद व साधारण दुजःपाखें हे राजीनामा बियागु दु धकाः न्याम्हस्यां ल्हाःचिं तयातःगु दु। राजीनामा बियादीपिं नाप पार्टी परित्याग यानादीगु घोषणा यानादीपिं पार्टीया केन्द्रीय न्वकू नरेशवीर शाक्य, संसदय् दुथ्याःगु नेपाः राष्ट्रिय पार्टीया केन्द्रीय दांभरे सुरेश प्रधान, पार्टीया प्रवक्ता नाप केन्द्रीय सचिवालयया दुजः ज्ञानराम श्रेष्ठ, अथे हे केन्द्रीय सचिवालय दुजः किरण शाक्य, मेम्ह केन्द्रीय सचिवालय दुजः राजा शाक्य, पार्टीया पोलिट ब्युरो दुजः माधव शेषः व केन्द्रीय दुजः काजीरत्न शाक्य खः। वय्कःपिन्सं पार्टीपाखें ब्यागलं च्वनागु धकाः उल्लेख यानादीगु जूसां नं छुं पार्टी वनेगु धकाः धाःसा उल्लेख यानातःगु मदु। राजसंस्थावादी बृहत् पुचलं नेपालया संविधानप्रति टिप्पणी यासें ब्रसेल्सय् भारत व ईयू जारी याःगु मंकाः वक्तव्यया लसकुस याःगु दु। पुचलं आइतबाः येँ पत्रकार सम्मेलन यासें नेपाःया संविधानं फुक्क पक्षयात दुथ्याके मफुगु अवस्थाय् भारत व ईयूं फुक्क पक्षयात दुथ्याकाः यंकेत ब्यूगु सुझाव पवित्र आजु तयाः याःगु धासें थुकिया आन्तरिक मामिलाय् हस्तक्षेप याये मज्यूगु दाबी याःगु खः। पत्रकार सम्मेलनय् न्ववासें पुचःया संयोजक किशोरी महतों संविधान नेपालया मधेसी जनजाति, हिन्दू धर्मावलम्बी व राजावादीपिनिगु भावना दुथ्याके मफुगु धकाः धयादीगु खः। वय्कलं 2046 सालय् भारतीय नेता चन्द्रशेखर नेपाःया व्यवस्था विरुद्ध न्ववाबलय् व भारतय् 12 गू बुँदे सम्झौता याःबलय् उचित धाःपिन्सं आः ब्रसेल्स नेपालया संविधान अपुरो जूगु धाःबलय् अथे जुयाः अभिव्यक्ति ब्यूगु उचित मजूगु तर्क बियादीगु खः। 2073 सालया सार्वजनिक बिदाया सूची क्रिसमसया बिदा कटौती याःगु विरोधय् राष्ट्रिय क्रिस्चियन महासंघ आन्दोलनया घोषणा याःगु दु। इमिसं सरकारयात थःपिनिगु विभेदकारी निर्णय सच्चे यायेत न्हय्न्हूया अल्टिमेटम तकं ब्यूगु खः। महासंघं न्हय्न्हूया अल्टिमेटम अवधिया निंतिं विरोध ज्याझ्वः तकं सार्वजनिक याःगु खः। उगु विरोध ज्याझ्वलय् प्रधानमन्त्री, गृहमन्त्री, कानून मन्त्री लगायतया सम्बन्धित निकायलय् ज्ञापन पौ बीगु, 75 जिल्लाय् प्रशासन कार्यालयय् ज्ञापन पौ बीगु, शान्तिपूर्ण र्‍याली, सभा लगायत देय्‌न्यंकं ज्याझ्वः यायेगु धकाः पत्रकार सम्मेलनय् जानकारी ब्यूगु खः। ज्याझ्वलय् महासचिव सीवी गहतराजं राज्यं क्रिसमसयात 2064 सालय् राष्ट्रिय पर्वया रूपय् स्वीकार यानाः 65 सालनिसें सार्वजनिक बिदा बिया वयाच्वंगुलिं आः वयाः कटौती यानाः कर्मचारीतय्‌त जक कायम यानाः फुक्क क्रिस्चियन पुचः लगायततय्‌त अपमान यायेगु ज्या याःगु द्वपं ब्यूगु खः। महासंघं क्रिसमसया बिदा कायम याये माःगु, फौजदारी ऐनया धारा 156 संशोधन याये माःगु, धर्मनिरपेक्षताया गलत परिभाषा संशोधन याये माःगु लगायत कार्यान्वयन याये माःगु माग न्ह्यःने हःगु खः। निरन्तर रूपले चाहिँ 64 सालदेखि नेपाली क्रिस्चियनले पाउँदै आएको बिदालाई एउटा अप्रत्यक्ष रूपले कटौती गर्नु यो एउटा ठूलो एउटा विडम्बनाको रूपमा हामीले लिएका छौँ भने बन्देज लगाउने गरी जुन खालको एउटा फौजदारी ऐनको प्रस्ताव गरिएको छ, त्यसको घोर भर्त्सना गर्दै यथाशीघ्र सच्याउन आग्रह गर्न चाहन्छु। यलया बालकुमारी जुइगु घोडा जात्रायात कयाः शनिबाः यलय् सहलह ज्याझ्वः जूगु दु। न्हापांनिसें हनावयाच्वंगु उगु जात्रायात सभ्य, भव्य व शान्ति रूपं न्ह्याकेगु निंतिं सरोकारवाला व सरकारी निकायलिसे सहलह जूगु खः। भीमसेन गुथि च्यःखलःपाखें ग्वसाः ग्वःगु उगु ज्याझ्वलय् संस्कृतिविद् सत्यमोहन जोशी मू पाहां जुयादीगु खः। उगु सहलह ज्याझ्वलय् सरकारपाखें फुचाःगु आर्थिक ग्वाहालि यायेगु बचं ब्यूगु खःसा प्रहरीपाखें माक्व सुरक्षा बीगु बचं ब्यूगु खः। अथे हे गुथि संस्थानपाखें उगु जात्रायात आर्थिक ग्वाहालि याये मफयाच्वंगु स्वीकार नं याःगु खः। भीमसेन गुथियात ताःईनिसें ग्वाहालि याना वयाच्वंपिं बाबुकाजी महर्जन व स्वर्गीय हिरालाल महर्जनयात मरणोपरान्त हनेगु धकाः तकं धाःगु खः। पाहांचह्रेया छन्हु न्ह्यवंनिसें सुरु जुइगु उगु जात्रा यलया लाय्कूपाखें सुरु जुयाः बालकुमारी थ्यंकाः क्वचाय्कीगु खः। उगु जात्रा न्यान्हु तक हनीगु खः। तरेली साहित्य प्रतिष्ठानया ग्वसालय् शनिबाः सक्वय् कवि गिरिजा प्रसाद जोशीया 78क्वःगु बुँदि तःजिक हंगु दु। तरेली साहित्य प्रतिष्ठानया नायः रमेश्वर श्रेष्ठया सभानायःलय् जूगु उगु ज्याझ्वलय् डाक्टर योगी विकासानन्द मू पाहां जुयादीगु खः। नापं थीथी साहित्यकारपिन्त नं पाहां कथं ब्वनातःगु खः। उगु ज्याझ्वलय् कवि गिरिजा प्रसाद जोशीया च्वयादीगु बाखं, उपन्यास, म्येचाः, संकिपा व चिनाखँया बारे प्रकाशमान सक्वं कनादीगु खः। अथे हे सौरभ शाक्यं चिनाखँ ब्वना न्यंकादीगु खःसा भगदास श्रेष्ठं कवि गिरिजा प्रसादया बिचाः प्वंकादीगु खः। अथे थीथी व्यक्तित्वपिन्सं चिनाखँ, बाखं, हाइकु व गजल न्यंकादीगु खः। ज्याझ्वलय् पाहांपिन्त मतिनाया चिं नं लःल्हाःगु खः। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। मानव अधिकार रक्षाया निंतिं थः प्रतिबद्ध दुगु प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया धापू। अधिकार मालेगु नामय् दलत दथुइ अराजकता व विचलन वयाच्वंगु एकीकृत माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहालया धापू। नेवाःतय्गु पार्टीया रूपय् म्हसीका दुगु नेपाः राष्ट्रिय पार्टीया न्याम्ह नेतातपाखें पार्टी परित्याग व राजीनामा बियागु घोषणा। 2073 सालया सार्वजनिक बिदाया सूची क्रिसमसया बिदा कटौती याःगु विरोधय् राष्ट्रिय क्रिस्चियन महासंघपाखें आन्दोलनया घोषणा। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे classic diamond jewellers, IGK pre school, Chankupat, Yala.